तीसरे वनडे में पाकिस्तानी बॉलर्स का शानदार आगाज। ऑस्ट्रेलिया के 72 रन पर 4 खिलाड़ियों को पवेलियन भेज दिया। नसीम शाह ने 20 रन पर पहली, शाहीन आफरीदी ने 36 रन पर दूसरी विकेट हासिल की। 56 रन पर नसीम शाह ने कप्तान जॉस इंग्लिस को चलता किया। हारिस रऊफ ने मैथ्यू शॉट की विकेट उड़ाई। 3 मैचेस की सीरीज 1-1 से बराबर है। चैंपियंस ट्रॉफी के शेड्यूल का ऐलान ताखीर का शिकार। क्रिकेट वेबसाइट के मुताबिक शेड्यूल का मामला सुलझ न सका। आईसीसी ने इवेंट मंसूख कर दिया जो पहले 11 नवंबर को शेड्यूल था। भारत के मैचेस का फैसला न होने की वजह से इवेंट मंसूख किया गया। शेड्यूल के हवाले से मेजबान और हिस्सा लेने वाली टीमों के बोर्ड से बातचीत जारी है। आईसीसी ने 100 डेज के हवाले से तकरीब रखी थी। तकरीब में शेड्यूल का ऐलान भी किया जाना था। भारत से चलने वाली आलूदा हवाओं ने पंजाब समेत मुल्क के मुख्तलिफ इलाकों को अपनी लपेट में ले लिया। मुल्क के आलूदा तरीन शहरों में लाहौर का पहला, मुल्तान का दूसरा, पेशावर का तीसरा नंबर। लाहौर में एयर क्वालिटी इंडेक्स 753, मुल्तान में 587 और पेशावर का एयर क्वालिटी इंडेक्स 463 रिकॉर्ड किया गया। इस्लामाबाद, रावलपिंडी और हरिपुर में भी AQI 200 से ऊपर रिकॉर्ड किया गया। धुंध के बायस मोटरवे M2, M4 और M5 को मुख्तलिफ मकामात पर बंद कर दिया गया। वज़ीर आज़म शहबाज शरीफ आज सऊदी अरब के दौरे पर रवाना होंगे। वज़ीर आज़म पीर को रियाज़ में अरब इस्लामी सरबराह इजलास में शिरकत करेंगे। इजलास में गजा और लबनान पर इजरायली जौहरियत से पैदा सूरत हाल का जायजा लिया जाएगा। वज़ीर आज़म फ़लस्तीन कॉज के लिए पाकिस्तान की मुकम्मल हिमायत के आज़म का इआदा करेंगे। इजलास में शिरकत के लिए नायब वज़ीर आज़म इसहाक डार पहले ही सऊदी अरब पहुँच चुके हैं। सदर आसिफ जरदारी दुबई से खुसूसी तैयारे के जरिए कराची पहुंच गए। सदर मुमलिकत का दुबई पहुंचने पर पांव फ्रैक्चर हो गया था। डॉक्टर उनकी सेहत का जायजा लेने के बाद मामूल की सरगर्मियों की इजाजत देंगे। कोयटा रेलवे स्टेशन के शोहदा की नमाज जनाजा कोयटा गैरेजन में अदा। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर, वज़ीर दाखिला, गवर्नर, वज़ीर आला बलूचिस्तान, सूबाई वज़रा की शिरकत। शोहदा की तदफीन के बाद आर्मी चीफ का CMH कोयटा का दौरा, ज़ख्मियों से मुलाकात। आर्मी चीफ जनरल आसिम मुनीर ने कहा, दहशतगर्दी को कभी बर्दाश्त नहीं करेंगे। दहशतगर्दी के खात्मे के मिशन को इज्तिमाई अज़म के साथ आगे बढ़ाया जाएगा। दहशतगर्दी के खिलाफ जंग के लिए कौम की मुस्तकिल हिमायत की ज़रूरत है। पूरा अमन और खुशहाल मुस्तकबिल के लिए कौम का साथ ज़रूरी है। आर्मी चीफ ने दहशतगर्दी की लानत के खात्मे के लिए कौम के आज़म का इआदा किया। कोयटा रेलवे स्टेशन पर खुदकुश हमले का मुकदमा CTD थाने में दर्ज। FIR में कत्ल, इक़दाम कत्ल और दहशतगर्दी की दफात शामिल। खुदकुश बमबार ने सुबह 8:25 पर मुसाफिरों को निशाना बनाया। हमले में 7 से 8 किलो धमाका खेज मवाद इस्तेमाल किया गया। धमाके से 26 अफराद जाम बहक, 62 जख्मी हुए। कोयटा से ट्रेन ऑपरेशन 4 रोज के लिए बंद कर दिया गया। कलदम BLA ने कोयटा रेलवे स्टेशन पर खुदकुश हमला करने वाले दहशतगर्द मोहम्मद रफीक वजंजो की तस्वीर सोशल मीडिया पर शेयर कर दी। कलदम BLA के दहशतगर्द की सोशल मीडिया पर शेयर तस्वीर का फॉरेंसिक ऑडिट। तस्वीर में दहशतगर्द ने अमरीकी साख की M4 राइफल उठा रखी है। कलदम BLA रॉ से मिलने वाले डॉलर से फौजी साजो सामान अफगानिस्तान से खरीद कर मासूम पाकिस्तानियों का कत्लेआम कर रही है। कौम फॉरेन फंडेड दहशतगर्दों के कलाकमा के लिए अफवाज पाकिस्तान के साथ खड़ी है। ये एक पूरी वॉर की सिचुएशन है। ये कोई ऐसी चीज़ नहीं है कि नॉर्मल हालात है। ठीक है, वेव आई है, आपको ख़त्म करके दिखाएंगे। अब हम FC को एम्पावर कर रहे हैं, चीज़ें कर रहे हैं ताकि वो भी लड़ सकें। फेडरल गवर्नमेंट इस टाइम पे हर तरीके से बलूचिस्तान गवर्नमेंट को सपोर्ट कर रही है। बलूचिस्तान में जंग की सूरत हाल है। वज़ीर दाखिला मोहसिन नकवी कहते हैं सिक्योरिटी में गफलत की तहकीकात कर रहे हैं। वफाकी वज़ीर दाखिला और वज़ीर आला बलूचिस्तान ने सिविल अस्पताल में जख्मियों की अयादत की। वज़ीर आला सरफराज बुख्ती ने कहा, अवाम को सोचना होगा ये कौन लोग हैं जो लोगों को खुदकुश बना रहे हैं। कायम मकाम सदर यूसुफ रज़ा गिलानी, वज़ीर आज़म शहबाज शरीफ, जानी नुकसान पर अफसोस का इजहार।
وزیر اعظم کی زخمیوں کو ترجیحی بنیادوں پر بہترین طبی امداد فراہم کرنے کی ہدایت. دینے والا ہے وہ کال یہ ہوگی کہ ہم جب گھروں سے نکلیں گے تو اپنے گھر والوں کو بتا کے نکلیں گے کہ اگر ہماری میت نہ آئے تو ہمارے جنازے پڑھ لینا. بانی پی ٹی آئی اس ماہ کال دینے والے ہیں. بانی پی ٹی آئی کو رہا کر کے گھر واپس لائیں گے. سر پر کفن باندھ کر نکلیں گے چاہے جان چلی جائے. وزیر اعلیٰ کے پی علی امین گنڈاپور کا ثوابی میں جلسے سے خطاب. کہا قربانی کے بغیر آزادی نہیں ملتی. چیئرمین پی ٹی آئی گوہر خان نے کہا بانی پی ٹی آئی کی رہائی کا وقت قریب آ گیا. عمر ایوب بولے بانی پی ٹی آئی جو مشن دیں گے اس پر عمل کریں گے. اسد قیصر نے کہا فاشسٹ حکومت کے خلاف اب نکلنا ہوگا. شیخ وقاص اکرم نے کہا بانی پی ٹی آئی نے بتا دیا ہمارا احتجاج کسی ادارے کے خلاف نہیں ہے. بجلی استعمال کرنے کے صارفین کو اور انڈسٹری کو 26 روپے فی یونٹ اضافی بجلی کا استعمال کی ہم نے کل اناؤنسمنٹ کی. ونٹرز میں گیس کے استعمال کے بجائے بجلی کی طرف شفٹ ہوں. عوام سردیوں میں گیس کی جگہ بجلی استعمال کریں. وزیر توانائی کا مشورہ. اویس لغاری کہتے ہیں عوام سے کیے وعدے پورے کر رہے ہیں. بجلی کا سہولت پیکج گھریلو اور صنعتی صارفین سب کے لیے ہے. وزیر توانائی اویس لغاری کہتے ہیں بجلی سستی ہونے سے صنعتوں کی پیداوار بڑھے گی. بجلی کے ترسیلی نظام کو بہتر کرنے کے لیے اقدامات کر رہے ہیں. این ٹی ٹی سی کی وجہ سے ترسیلی نظام درست نہیں تھا. این ٹی ڈی سی کو 3 کمپنیوں میں تقسیم کیا جائے گا. چند ہزار فیصلہ سازوں کے ہاتھوں لاکھوں لوگ یرغمال ہیں. امیر جماعت اسلامی حافظ نعیم الرحمان کہتے ہیں انگریزوں کا بنایا ہوا جاگیرداری سسٹم برقرار رہا. تنخواہ دار ٹیکس دے گا, بڑے لوگوں کو ریلیف ملے گا. پی آئی اے نے کتنی ایئر لائنز کو ٹریننگ دی, آج اسی پی آئی اے کی 10 ارب کی بولی لگ رہی ہے. یہ لوگ پہلے اداروں کو تباہ کرتے ہیں پھر بولی لگائی جاتی ہے. پنجاب میں آن لائن مالیاتی فراڈ کے منظم گروہ کے خلاف کارروائی. ایف آئی اے نے خانیوال, جھنگ اور ملتان سے 8 ملزم گرفتار کر لیے. بینک کا نمائندہ اور پولیس والا بن کر آن لائن فراڈ کرنے میں ملوث تھے. ایف آئی اے کا کہنا ہے ملزم اسپوفنگ ٹیکنالوجی کے ذریعے شہریوں کو فون کرتے تھے, رشتہ داروں کی جعلی گرفتاری کی اطلاع دے کر رقم بٹورتے تھے, شہریوں کے بینک اکاؤنٹ کی خفیہ معلومات بھی جعل سازی سے حاصل کر لیتے تھے. ملزمان سے 25 نیشنل اور انٹرنیشنل موبائل فون سمیں قبضے میں لی گئی ہیں. پنجاب میں اسموک کے باعث موٹر وے کئی مقامات پر بند. لاہور میں اسموک کی شدت تاحال برقرار. اہم شاہراہوں پر رات کے وقت مکینیکل واشنگ اینڈ سویپنگ کا آغاز. وقتی طور پر اسموک میں کمی کی توقع. فلسطینیوں کی نسل کشی کے 400 دن مکمل سے ہونی. ریاست نے 43,000 سے زائد فلسطینیوں کو شہید کیا. 17,000 سے زائد بچے اور 12,000 خواتین شامل. 10,000 لاپتہ ہیں. 20 لاکھ فلسطینی بے گھر ہوئے. اسرائیل نے غزہ میں اب تک 86,000 ٹن سے زائد دھماکہ خیز مواد استعمال کیا. غزہ پر صبح سے اسرائیلی حملے جاری. مزید 40 فلسطینی شہید ہو گئے. امریکی مطالبے پر قطر نے حماس قیادت کو دوحہ چھوڑنے کا حکم دے دیا. امریکی میڈیا کا دعویٰ, امریکی سینیٹر نے قطر کو پیغام دیا تھا حماس کے عہدیداروں کے اثاثے منجمد کرے. دوحہ میں حماس قیادت کی موجودگی کو مزید قبول نہیں کیا جائے گا. فلسطینی صدر محمود عباس کا نومنتخب امریکی صدر ڈونلڈ ٹرمپ سے ٹیلی فونک رابطہ. الیکشن میں کامیابی پر مبارکباد دی. امریکہ کے نومنتخب صدر ٹرمپ کی حکومت سازی کے لیے پیش رفت. کئی ناموں پر غور. ایلن مسک, رابرٹ کینیڈی جونیئر اور وویک راما سوامی کے نام فائنل. وزیر خارجہ کے لیے سینیٹر مارکو روبیو. وزیر دفاع کے لیے آرم سروسز کمیٹی کے چیئرمین مائک راجر کے نام پر غور. فلوریڈا میں ٹرمپ کی رہائش گاہ پر نئی انتظامیہ کے لیے انٹرویوز کا سلسلہ جاری. ਸਾਡਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਸੀ ਸਾਡੇ ਮੰਮੀ ਪਾਪਾ ਵੀ ਜਿੰਦੇ ਹੁੰਦੇ ਉਸ ਟਾਈਮ ਤੇ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਇੱਥੇ ਮੌਕਾ ਹੀ ਨਹੀਂ ਮਿਲਿਆ ਕਿ ਉਹ ਵੀ ਉਹਨਾਂ ਦਾ ਵੀ ਬੜਾ ਦਿਲ ਕਰਦਾ ਸੀ ਕਿ ਇੱਥੇ ਆ ਸਕਣ ਪਰ ਉਹ ਨਹੀਂ ਆ ਸਕੇ. ਅੱਜ ਸਾਨੂੰ ਪਹਿਲੇ ਮੌਕਾ ਤੇ ਮਿਲਿਆ. کرتارپور راہداری کے 5 سال مکمل. بھارت سے یاتریوں کی بڑی تعداد پاکستان پہنچے گی.
नवजोत सिंह सिद्धू की आमद भी मुतवक्के। यात्री दरबार बाबा गुरु नानक पर माथा टेकेंगे। सालगिरह का केक काटा जाएगा। पीटीआई के सूबाई कायदीन और दीगर के खिलाफ कोयटा में मुकदमा दर्ज। तहरीक इंसाफ के सूबाई सदर दाऊद शाह और दीगर नामजद। मुकदमे में कहा गया, गुज़श्ता रोज जलसे की इजाज़त न मिलने पर पीटीआई कारकुनान ने हुल्लड़बाजी की, पुलिस पर पथराव किया। पुलिस एहलकार और पीटीआई के अपने लोग जख्मी हुए। पुलिस का कहना है पीटीआई के 10 से ज़ायद अफराद को गिरफ्तार किया गया। लंदन में जस्टिस रिटायर्ड काजी फाइज ईसा की गाड़ी पर हमले के मुल्ज़मान के खिलाफ घेरा तंग। 23 पाकिस्तानियों के नाम पासपोर्ट कंट्रोल लिस्ट में शामिल कर लिए गए। हवालगी के लिए बरतानवी हुक्काम को खत लिख दिया गया। लंदन मुजाहिरों से शोहरत पाने वाले शायान अली और बहन के कैंसर का इलाज कराने जाने वाली मलाइका बुखारी का नाम भी शामिल। पीसीएल में उन तमाम अफराद के नाम शामिल किए गए हैं जो मुकदमे में नामजद हैं। और डोनाल्ड ट्रंप ने 7 स्विंग रियासतों में भी कामला हैरिस को शिकस्त दे दी। हुकूमत साजी के लिए एलन मस्क, रॉबर्ट कैनेडी जूनियर, विवेक रामास्वामी के नाम फाइनल। वज़ीर ख़ारजा के लिए सेनेटर मार्को रूबियो, वज़ीर दिफा के लिए माइक रॉजर के नाम पर गौर। फ्लोरिडा में ट्रंप की रहायशगाह पर नई इंतजामिया के लिए इंटरव्यूज़ का सिलसिला जारी।